ई रोवे की आवाज कैसन? हम देखा तानी। का भइल हरिराम? के बा वहां? ना भैया, यहाँ केहू नइखे। लागता केहू मजाक कैले बा। केहू मजाक कर रहल बा, शायद भाग गइल। माफ करिहा नया नया पत्नी जी, हमरा आवे में थोड़ा देर हो गई, लेकिन ये रात ऐसा हा कि देर चाहे जितना भी हो जाओ, रहेली जवान और ये जवानी के चांदनी कमरा में बिखेर रहल बड़ी। उहे चांदनी के खातिर हम आपके चांद जैसन मुखड़ा के एक कमरा में दिखावे जा रहल बानी। और कितना पीबा? बहुत हो गई पियल। चल आप चल के सूत जा। अरे ऐसे कैसे सोच जाए? आज हमार भतीजा के शादी भइल बा। शादी के खुशी में आज ना पियब तक कब पियब? हाँ, हम तो कहा तानी कि भाग्यवान तू भी एक दो घूंट पी ला। वाह वाह, खुद तो डूब ही रहल बाड़ा, हमरा के भी लेके डूबे चाहेला। अरे भाग्यवान, ई डूबब ना तैरब हा हमार राम प्यारी। एक बार पी के देखा था। भाड़ में जा आप और आपके ही शराब। हम चलनी सूते। अरे उर्मिला, तू वापस का आ गइलू? जा हमरा चैन से पिए दा। अरे भगवान, तार आवाज का हो गई? पहचानला? चारू तू आप हमरा के पहचान लेहनी? हमरा के त लागल रहे आप हमरा के पहचान अभी ना। चारू ना ना, हमरा के छोड़ दा हमरा के। काहे? मरे से डर लागेला? हाँ हाँ चारू, हमरा मरे से बहुत डर लगेला। ठीक बा, फिर हम आपके छोड़ देतानी। बाकी आपसे प्रार्थना बा, नीचे गिर के मत मर जाइहा। के बा? अरे अंजलि बहू, तू एजा का करत आड़ू? कुछ चाही का? हमरा आपके जान चाही। का चाही? आपके जान। चारू, तू एजा कैसे? हाँ, हम ई का कर रहल बाड़ू चारू? हम तार का बिगड़ले बानी। छोड़ दे हमरा के, छोड़ दे। छोड़ दे। बचावा क्यों बा? चिल्लावा, चीखा, बाकी कौनो फायदा नहीं खे। काहे कि जब तक हम ना चाहब, आपके आवाज यहाँ केहू ना सुन सकी। छोड़ दो हमरा के, छोड़ दो। चारू, अरे पहचान लेला? हमरा त लागल रहे चाहे कुछ हो जाए, आप हमरा के ना पहचानब। ई तक कमाल हो गई।
कि हम सबके याद बानी। लेकिन तू तो मर चुकल बाड़ू, फिर तू यहाँ कैसे? मर त चुकल बानी, बाकी का करती? बदला लेवे खातिर हमरा वापस आवे के पड़ल। जैसन आप लोगन कईनी वैसन तक केहू दुश्मन भी ना करेला। वैसे हम आपके भाई और आपके पत्नी के तब मार देले बानी। अब आपके बारी बा, आपके बाद बाकी सबके मार डालब। अरे बेटा, बाथरूम बाद में जइहा, पहले हमार बात सुना। का बात बा माई? तू रोत काहे बाड़ू? तू हेने त आवा पहले। बेटा, बहुते बड़ा अनर्थ हो गइल बा। कैसन अनर्थ माई? जौन अंजलि से तोहर शादी भइल बा, ओपर चारू के आत्मा कब्जा कर लेले बा। ई का कहता रू माई? पागल हो गइल बाड़ू का? ऐसन कैसे हो सकेला? सच कहतानी बेटा, हम अपन आँख से देख ले बानी। वो तोहर पिता और तोहर चाचा चाची के मार देले बाड़ी बेटा। वो हमनी दोनों के भी मार डली है। तरा यकीन ना होखेला ना? चल कर रसोई में देख ला देखा कितना बेरहमी से मरले बाड़ी तोहर बाबूजी के। हाँ बेटा, ई सच कहतानी हम। तोहर चाचा के लाश बाहर पड़ल बा और चाची के कमरा में। हाँ माई, आप सही कह रहल बानी। हम रात में ही देख लेनी हा कि अंजलि ना केहू और हा, लेकिन वो चेहरा देख के हम बेहोश हो गए रहनी। सुबह उठनी तो हमरा के सब सपना जैसा लागल। लेकिन अब हमने का करल जाई माई? अगर हमने भागा भी चाहे ता चारू हमनी के कहीं न जाए देई। कहे ना हम चारू के पास जाके ओकरा से माफी मांग ली। बेटा, ओकर आत्मा गुस्सा में बा। अगर वो हमनी के माफ ना कैलस त आगे खाई पीछे कुआ हमा गिरे के दोनों जगह बा। खतरा तो उठावे के ही पड़ी। गलती की माफी मांग लिहल जाई तो शायद वो हमनी के माफ कर दी। जैसन तू कहा बेटा, डूबत के त तिनका के सहारा ही चाहिए। चला देखल जाओ का होखेला। अंजलि, चारू चारू बेटा, का बात बा? तू दुन्नू भी हमरा के पहचान गईला? कैसे ना पहचानब? आखिर हमनी एक गांव के जे बानी बेटा, और तहरा त हम गोद में खेलैले बानी चारो बिटिया ना बहू। अगर तू लोग भूल गइल बाड़ू त हम अपन राम कहानी खुदे अपन मुंह से सुना देतानी। सुना, हमार और विकास के शादी कुछ महीना पहले ही भइल रहे। बाकी शादी के बाद ही तू लोग हमरा के हमार पिताजी के पास छोड़ के शहर चल गइल रहला, और हमार ही दहेज के पैसा से व्यापार खड़ा करके अमीर बन गईला और हमरा ही भूल गईला। ना चारू बेटा, हमने कुछ ना भूले बानी। हमने तो तारा लेवे आवे वाला रहनी बेटा, बाकी तब तक बहुत देर हो चुकल रहे बेटा। ओ मतलब आप लोग ईमानदार रहनी, हमने लोग ही गलत सोच के चलते मर गए नी। हाँ, अगर आप लोग समय पर आ जाती तो आज हम और हमार पिताजी जिंदा रहते। झूठ बोल के तो इंसान के बहला सकेलू बुढ़िया, बाकी भूतन के ना। तू लोगन के पैसा के लालच ही हमार पूरा परिवार के खत्म कर देलस। जाने लू तू ही जान की। तू सबके वजह से पूरा गांव में हमनी के बदनामी हो गई। हमनी कहीं भी जात रहनी तो लोग हमनी पर हंसत रहले, मजाक उड़ावत रहले। हमरा छोड़ल बता के लड़का गंदा गंदा ताना मारत रहले, इशारा करत रहले।
यही बदनामी के भार एक दिन हमनी के माता पिता के मार देलस और फिर हमरा के और हमार मरला के बाद ही तू दोसर शादी खातिर आजाद हो गईला। कितना पैसा ले लो ई अंजलि से बोला? 2 लाख कैश, एगो गाड़ी, एगो बाइक, फ्रिज, टीवी सब। बाकी तू कहलू तो हमने सब वापस कर दे बेटा। बस हमनी के माफ कर दे। हमनी सोचले ना रानी क्या ऐसन कुछ हो जाई। माफ कर दे हमनी के। चारू, हम मानतानी कि हमनी से गलती भइल बा। हमनी अपना गलती के खातिर शर्मिंदा भी बानी। प्लीज हमनी के माफ करता। प्लीज अंजलि के शरीर के छोड़ दा। ऐसे कैसे छोड़ दी? जब तक हमार बदला पूरा ना होई हमरा के मुक्ति ना मिले। और मुक्ति पावे खातिर तू दोनों के मरल जरूरी बा। ना चारू बेटा, तनी तक ख्याल करा। हम तो हर सास बानी और सास माँ समान हो खेली। ऐसन माँ हमरा के ना चाहिए। हम जानतानी जब आपके बेहोशी टूटी तो आपके सामने हजारन सवाल खड़ा हो जाई हैं। शायद आपके उस सवालन के जवाब हमारी स्टोरी में पता चले। सदियों से एगो कहावत हमने आए दिन सुनत आवतानी जा कि इंसान जौन बोवेला उहे काटेला। ई बात के मतलब ई हा कि कर्मा घूम फिर के वापस आवेला और हर बुरा कर्म के मूलधन और ब्याज सब वसूल लेवेला। सालों से दिल्ली में रहे वाला अभय के बेंगलोर के एगो आईटी कंपनी ओकरा के मैनेजर पोस्ट नौकरी पे रख लेबा। उहे सिलसिला में अभय अपना परिवार के साथे दिल्ली से बेंगलोर शिफ्ट हो रहा बा। लेकिन ऊ ना जाने ले कि उनकर परिवार के कर्मा उनसे सवाल जवाब करे वाला बा, जहां हुई मौत के खूनी खेल। शीला, ध्यान से अलार्म लगा लिहा, कहीं ऐसा ना होके कि हमने सुतत रहे और स्टेशन छूट जाओ। डोंट वरी पापा, आपके बेटी आपके ई काम आधा घंटा पहले ही कर देले बाड़ी। पूरा 4 अलार्म लगेले बानी। थैंक यू बेटा। एक तू ही बाड़ू जोन हर काम सही से करेलू। तोहरा माई के ऊपर अगर कोनो काम छोड़ देनी तो समझ ला गइल भैंस पानी में। कुछ ज्यादा ना हो गइला भय। गुड नाइट। पानी बाका के हा भाई? खून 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 अभय, खून का भइल? खून पापा, खून आप ठीक बानी? खून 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 खून। पापा, पापा आँख खोली पापा। का भइल? अभय, कैसन खून? खून खून। अभय होश में आवा। अभय। शीला, आकृति, यहाँ एगो लड़की रहल। उ खून खून के उल्टी कलस हमरा ऊपर। खून के उल्टी? बाकी यहाँ तो केहू नहीं खे। लगता भाई साहब कोनो बुरा सपना देख लेले बड़े। पानी पिलाइन करा के। हाँ हाँ, ली पानी ली। बहुत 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 डरावना सपना रहल। सपनों के का साहब, कभी हंसावेले तो कभी डरावेले। तू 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 क्या? हमार नाम काल है। अगला ही स्टेशन है हमार, अर्सी केरे जंक्शन।
कुछ लोगन से मिले के बा वहाँ। वैसे आप कहाँ उतरे वाला बानी? हमनी तुमकुरु उतरे वाला बानी। हमार स्टेशन से अगला स्टेशन ही यहाँ, लेकिन संभल के, वहाँ एगो चुड़ैल भूत के साया हा। केहू अगर कुछ भी गलत कैले होखी तो ऊ ओकरा के छोड़त नहीं खे। हमनी के डरे के कौनो जरूरत नहीं खे। हमनी कबो केहू के गलत ना कैले बानी। हमार स्टेशन आ गइल बा, जल्दी मिलल जाई। ई आदमी बहुत अजीब सा लागत रहल हमरा के। अजनबियन के बात अजीब लागल आम बात बा पापा। हम्म, तो हो जाए हाई फाई। अभय और ओकर परिवार अपना हंसी में बुरा सपना के पल भर में भूल गई, लेकिन अभय के माथे पे चिंता के लकीर जरूर नजर आवत रहल। मगर अपना चिंता से ज्यादा अब ही ध्यान उस स्टेशन पे देवे के रहल जहाँ उनकरा उतरे के रहल। तुमाकुरु स्टेशन आवत ही तीनों उतर गए। उस स्टेशन पे उतरे वाला उहे 3 लोग रहले। उनकर उतरत ही ट्रेन आगे बढ़ गई। तीनों अब ही स्टेशन से चले ही वाला रहले कि तब बे आकृति के नजर स्टेशन के एगो कोना में जल बुझ रहा लाइट पे अटक गई। जहाँ लाइट बुझत ही ओकरा एगो सफेद कपड़ा पहने लड़की दिखाई देलस। ओके देखत ही आकृति के ट्रेन में मिलल उ अजनबी काल के बात याद आ गई। वहाँ एगो चुड़ैल भूत के साया आए दिन देखे के मिलेला। अगर केहू कुछ गलत कैले होखी तो ऊ ओकरा के छोड़त नहीं खे। पापा पापा देखिए उधर केहू बा। कहाँ बेटा? उधर पापा देखी ना, उहे तो खड़ा बाड़ी। हाँ, अब चल जा यहाँ से, चल जा। हमार पास मत आइया पापा, हमार पास मत आवा। आकृति सुना, रुका आकृति। आकृति आकृति काबिल तो रखे। छोड़ दो हमरा के, प्लीज छोड़ दो हमरा के। हम तो हर का बिगड़ले बानी, छोड़ दो हमरा के। पापा, हे भगवान, आकृति हवा में अब है। कहीं कहीं एकर पीछे स्टेशन के चुड़ैल भूत वाला साया तो नहीं खे। शीला के बात सुन के अभय सदमा में आ गई। ओकरा कुछ समझ में ना आवत रहल कि आखिर सब का हो रहल बा। शीला के अपना सवाल से ज्यादा इंटरेस्ट अपना बेटी में रहल। यही से अभय के जवाब से पहले ही वो वापस आकृति के बचावे दौड़ पड़ल। आकृति, आकृति। तबे वहाँ से एगो और ट्रेन गुजरेली। वो ट्रेन के दरवाजा पे काल खड़ा हा। अभय ओकरा जात दिखिला त काल मुस्कुरा उठेला। ई सब देख के अभय के सांस फूल जाली। उ शीला के पीछे दौड़ेला। शीला, शीला रुका। के बाड़ा तू? अब हमरा साथ ही सब काहे कर रहल बाड़ू? प्लीज तू जौन भी बाड़ू हमार बेटी के छोड़ दा। तू हमनी के साथ ऐसन काहे कर रहल बाड़ू? हमनी तो हर का बिगड़ले बानी। प्लीज प्लीज छोड़ दे हमार बेटी के। अगर तू चाहेला कि हम तोहार बेटी के छोड़ दी तो सच बोल। कैसन सच? हमार सच। आरती, चल याद त रहल। अब सच बता, नाता तोहार बेटी गईली। ना ना ना, हमार बेटी के कुछ मत करिया। अब भाई जौन पूछ रहल बाड़ी एकरा के बता दा प्लीज। नाता हमनी के बेटी, प्लीज बता दा अभय। आज से 25 साल पहले यह स्टेशन पे 5 किलोमीटर दूरी पे एगो कंपनी खुलल रहल। वो कंपनी में आरती के बहुत अच्छा जॉब मिलल रहे। हमरा के लागल अगर ही जॉब करे लगल ता हमरा से दूर हो जाई। आरती प्लीज सुना ता, काहे करे के बतौरा के जॉब यार। हम बानी ना काम करे के खातिर। छोड़ दे जॉब के और वापस चला हमरा साथे। अभय प्लीज तू चल जा यहाँ से। और ये जॉब हमरा अपना खातिर ना, अपन फैमिली खातिर करे के बा, तोहरा खातिर ना।
हम तरह के कितना बार कहले बानी, हमनी सिर्फ दोस्त बानी। ऐसे प्लीज हमार पीछा कईल बंद कर और इस शादी के ख्याल अपन दिमाग से निकाल द प्लीज। अगर तू हमार ना हो सकेलू तो तू अपना मन के ना कर सकेलू। हम आरती के एसिड डाल के मार देनी, मगर हमार किस्मत अच्छा रहल। हम पुलिस से बच गए नी और एक दिन हम इस शहर छोड़ के दिल्ली शिफ्ट हो गए नी। लेकिन इस जगह हमरा के फिर वही खींच के ले आइल। हमरा के माफ कर दा आरती, हमरा के माफ कर दा। माफ कईनी, तू तो एकरा के माफ कर देलू आरती, लेकिन हम इनकरा के माफ ना कर सकेनी। चला बेटा। शीला, आकृति, प्लीज प्लीज हमारी बात तो सुना शीला। लेकिन शीला और आकृति अभय की बात ना सुनेली। तब बे अपोजिट डायरेक्शन से एगो ट्रेन आवेली जौन काल अभय के बोगी में रहल, जौन एगो दूसरा ट्रेन के दरवाजे पे भी रहल। उहे काल ये ट्रेन के इंजन में इंजन ड्राइवर के बगल में ही खड़ा रहल। अभय अपना और आवत ट्रेन के दिखलस और अपना गिल्ट से हमेशा हमेशा के खातिर पीछा छुड़ावे के खातिर ओकर सामने खड़ा हो गई और काल के ट्रेन ओकरा साथ ले गई। हमरा के माफ कर दी प्लीज। इंसान चाहे जौन करे, बुरा काम के नतीजा एक ना एक दिन ओकरा भुगते के ही पड़ेला। अगर आपके लगेला कि आप चोरी छुपे गलत काम करके बच गई हैं, तो आप गलत सोचे नहीं। काल हमेशा से हमनी के साथ ही चलेला।